जय जोहार संगवारी। तो आज मैं एक लॉन्ग वीडियो लाए हूँ। लॉन्ग वीडियो भी बस 5-6 मिनट के है, और जो शॉर्ट वीडियो है दो तीन, दोनों एक ही चैनल के वीडियो है, लेकिन अपलोड दूसरा दूसरा चैनल पे। एक तो साहिल छत्तीसगढ़िया के चैनल से वीडियो जो 5 मिनट के है, लेकिन वो वीडियो नागेश और टुकेंद्र के है। और दूसरा वीडियो जो है, जो शॉर्ट में दो तीन वीडियो है, वो स्पेशली टुकेंद्र छत्तीसगढ़िया के चैनल से। चलो वीडियो शुरू करथन। वीडियो पसंद आए तो वीडियो लाइक जरूर करना। अच्छा, इसको क्या कहते हैं? साहिल छत्तीसगढ़िया के चैनल पे जो अपलोड है, वही वीडियो देख लेथन। वीडियो के शीर्षक है नागेश वर्सेस भांची के खुद अपने हाथ से बनाते हो? तो चल वीडियो चालू करते हैं। मैं नहीं देखो फालतू चॉप मैं जात हूँ। अभी बढ़े बिजली बिल से छत्तीसगढ़ चल भाई, चलो वीडियो शुरू करथन साहिल छत्तीसगढ़िया के चैनल से। ए बाबा, एकरा काय करत हस को? काय करहूं बे, आय बाय बिल आत तेल देखत हूँ। कैसे गा, बिल देख के तोर लेड़ी सटक गे? त कैसे बे, 100-200 आत रहिथे, 800-900 आत हे, त कैसे लेड़ी नहीं सटकही? बिजली बिल के देखे तो पूरा छत्तीसगढ़ के जनता के लेड़ी सटक गे। अबे दे 1000 हे, बांची ते कर खाऊ खा लू, बिजली बिल पटा दूं। दे। अच्छा, इसको क्या कहते हैं? पर्रा। पर्रा। अबे साले। एकरा काय करत दी? अबे उ सरकार ता है। अरे तमाशा करत हे। इसको खुद अपने हाथ से बनाते हो? बे चल ना देखबो। मैं नहीं देखो फालतू चाप ला, मैं जात हूँ। अभी बढ़े बिजली बिल से छत्तीसगढ़ के पूरा जनता परेशान है, का कहना चाहते हो आप मन? पूरा चोट्टा सरकारे करे। अभी हमारे सरकार को 1.25 साल पूरे हुए हैं और मोदी की गारंटी में जितने भी वादे किए गए थे, बिजली बिल, बिजली बिल। और महिला मन ला भी 1000 महतारी वंदन के लाभ मिलत हे। बिजली बिल में भी छत्तीसगढ़ की जनता को बहुत ज्यादा राहत मिला है। मोदी की गारंटी के अनुसार हम लोगों ने ए दे, ए दे। छत्तीसगढ़ पूरा बोल के पंचायती गोठियात हस। ये काकर लइका निपोर धरो एला। ए दे। पर्रा नहीं जाने। तो सब्बो संगवारी मन के बिहाव होवत हे, ते कब करबे रे? 4 साल बाद करहूँ दीदी। 4 साल बाद सुक्का डोकरा असन दिखबे ना, तोला कोन टूरी दिही? अरे चुप तो ते हवा। मोर ननद ह बतात रिहिस मनीष, ओकर गांव में एक झन टूरी हावय कहिके, जाबो का बात करे बर? नहीं जाना है दीदी। काबर रे? जेन टाइम मैं तुमन ला बिहाव बर लड़की खोजे ल केहे ना, तेन टाइम तो अटियावत बैठे रहे हो। अब मैं अटियावत बैठे रहूं, 4 साल बाद करहूं बिहाव, जा। अरे वो टाइम ते कुछ काम धंधा नहीं करत रहेस ना, ओकर सेती नहीं जात रहे। अरे तो अभी कौन से मैं काम धंधा करत हूँ दीदी? वाह, टीना लोहा बीने जात हस, काम धंधा नो है मामा। अतका दिन ले मैं एके झन सब काम बूता ला करत रहे, मनीष रंधना गढ़ना, खेत खार सब ला नहीं करत मैं, जा। पक्का करहूं ए साल बिहाव। अरे लिखा पढ़ी ले ले। चल ना टूरी देखे बर। चुप। ए भांची जाही त मैं नहीं जाऊं दीदी। मामा नहीं जाऊं कहात हे, नहीं चल, हम मन देख के आबो। अरे लइका ये मनीष कुछ नहीं बोला, चुपचाप बैठे रही। ले ठीक है। लइका नहीं है वो, पूरा फटाका है। मनीष नाम है बाबा। अच्छा मनीष, कितना पढ़थस बाबू? मैं बाबा। 9वीं में दो बार फेल है बाबा। 9वीं फेल है बाबू। देख ले। बने, का काम करथस बाबू? मैं। टीना लोहा बीने ल जाथे। अरे टीना लोहा बीनथस बाबू? हाँ। लपर झपर थोड़े बाबू तोर आदत हरे। बता दें का मामा? दे रे। एक झन टूरी करा पकड़ाए रहेंव बाबा ब्यारा में। ओ, तो सुरता भुलावत हे मामा, दू झन साथ पकड़ाए रहे। देख ले, हो गे शादी। हो गे शादी। सारा लपर तोला मोरे टूरी दिखिस रिश्ता बर बा। अबे भांची ला मारू। नहीं, मार के, मार भांची। काय करत हे रे? ए बाबू, एकर घर ला देखे हस का यार? हाँ यार, तो फेर एकर ले काय काम हे? अरे यार, ये साले मोर जगह पैसा लाने हे, फोन लगा तो फोनो नहीं उठाथे, न मूल देवत न ब्याज। चल तो लेगबे कति कर रथे। हाँ, चल ना। इही घर हरे इही। भैया, चलो कोन पैसा मांगे हे? चल घुस तो ते, तू कहे मोर पैसा ल बाइज्जत से दे दे भाई, तो छड़ कुड़ा गिट्टी कुड़ा तेल उठा के लेके जाऊँ, बता देत हूँ। तो भैया काट ले, शुरू हो जाए रे। सब सामान ला कार लेगबे रे भाई, उकरा खड़े ते मोर छोटे भाई, जा ओला गिरवी राख ले रबे। आज भैया के लेड़ी सटकने वाला है रात के। आज मैं मर गया भैया। बने आशीर्वाद दे दाई, आज मोर नौकरी के पहला दिन हे वो। खुशी रह बेटा, का नौकरी पाए हस? बिजली विभाग में लगे दाई। हाँ, बने बेटा, बने, बने। अरे चल ना। हाँ, आत हँव, आत हँव। ले दाई, जात हँव, ठीक हे, दीदी का पहिली जाना हे बिजली बिल दे बर। ले, ठीक हे बेटा। हाँ, हाँ। चल तो मनीष, वो सेटिंग पारा डहार ले स्टार्ट करबो। तो अबे फेर तो सेटिंग वाला काम चालू करेस, मरवाबे का बे? नौकरी के पहला दिन हे। ले चल रे भाई। दीदी घर ले स्टार्ट करबो, ठीक हे? भांची देखही ना तो खुश हो जाही। चल। ले चल। का बात ममा, भारी सूट बूट में दिखत हस आज। अरे आज तो नौकरी लगे भांची बिजली विभाग में। हाँ, लगत हँव ना एकदम हीरो। ले न भाई जल्दी कर, पूरा गांव बचे अभी। हाँ, हाँ, ले भांची तोर बिजली बिल आय, जमा करवात हँव। का बिल ममा? अरे जेन बिजली चलात हव ओकर बिल आय भांची। तोला कोन बताइस ममा हमन बिजली चलात हन कहिके? वो मीटर लगे तेन काय भांची? त ये मीटर काकर हे ममा? सरकारी। हाँ, त सरकार भरे बिजली बिल ला, हमन काबर भरबो? बिजली विभाग। अरे भांची, त मीटर तुंहर लगे हे ना? मीटर कोन लगाइस ममा? बिजली विभाग वाला मन। बिजली कहाँ ले आथे? बिजली विभाग से। अउ तोला कोन भेजे ममा? बिजली विभाग वाला मन। हाँ, त बिजली बिल ला भी तहीं भरना। तो ये जो लॉन्ग वीडियो है, वीडियो खतम होथे। अब मैं भूपेंद्र छत्तीसगढ़िया के चैनल से दो और शॉर्ट वीडियो है जो एकदम नया है, तो चलो ओला देखें। चूथा पारा आना चाहिए नहीं रे। चल हट बे, वीक वीक नहीं हो दाहन। साला। ये पहला वीडियो है शॉर्ट वाले। हाव, टुकन भैया मंगइया हे। हाँ। वीआईपी भीख मंगइया। अगो भिखारी, ते कोन गांव रथस? उद्दे उद्दे आ जाथस। भोज का मोर बनेच ग्राहक बंधे भैया, तेकर सेती धांव धांव इहें जाथों। By the way, I am from Raipur. या, ते हा तो बनेच पढ़े लिखे हस कस लागथे जी। त जी, मैं बीएससी पास हूँ। ते कैसे भीख मांगत हस जी? अरे, मोर आदत थोड़ा यूनिक हो गई रहिस यार। बैठ ना, बतात हूँ। मैं ना भाई रील देखत रहा हूँ, सुते रहा हूँ, मोबाइल चलाऊँ। ये ले। Thank you भैया। चल बे, ते ओकर संग कार बैठे रही। भैया, ते दिन भर सुते सुते मोबाइल देखथस ना। हाँ। तोला घर के मन बुता ते आथे नहीं करस नहीं। मन नहीं लागे। तो कुछ नौकरी के तैयारी धक नहीं करत हस नहीं। नहीं भरा हूँ। गे बे भैया, तहूँ भविष्य में भिखेच मांगबे। अभी 20 रुपया दे तो धर, बाद में तोर काम आ जाही। ये पहला वीडियो। अरे नागेश। हाँ। ये दूसरा कहाँ है? वीडियो। घरे में तो। भेज ना तो एक कन। आओ। सुन ना, का काम है? अरे ते भेज तो एक कनिक। हाँ, ले बुझा। पूरा बोदा चटू रहा। बोदा नहीं है, बहुत हाँ, का हो गे रे? अरे, अकेला हो, नहाए जात रहे हो, चल ना तरिया नहा के आबो। चल बे, मैं नहीं जाऊँ, गर्मी के सेती पूरा पानी अटा गे, खोजियाही भर। नी खजवाय जी, पानी बसका में हरियर बा दिखथे। हाँ, ते तो इसनेच कबे, काबर सुअर रथ कीचड़े पसंद आथे। अब कहूँ बकत हे कहीं। अरे भाई, भले झन नहाबे, चल ना मोर संग में, अकेला हो कहात त। जा रे, मोरो कुर्ता ल धर के आबे। रुक बे, मैं लानत हूँ, रुक। अरे आ ना यार, फुल मजा आत, तहूँ नहा ले। हाँ बे, तुम्हाला देख के मोरो नहाए के मन होगे। चल, आत हूँ मैं। अबे, कई मजा आ जात भाई। महूँ रोज आहूँ अब। या, ते कोलगेट ला कैसे करे में निपोर? अरे, ब्रश नहीं करे हूँ आज तो, ये दे, ई मेर दबा। अरे, महूँ नहीं करे हूँ ना। तेनो भाई, काय लगा तुम ना? हाँ, ये धर ना रे। पूरा मुझ में पोत ले। हाँ? कोई कोलगेट भी झाग छोड़थे का? तो चलो, वीडियो यही खतम होथे। वीडियो पसंद आए तो लाइक जरूर कर लें। वैसे तो नागेश की वीडियो पसंद ना आए का सवाल ही पैदा नहीं हो। और ये वीडियो नागेश के चैनल से तो है, नागेश के चैनल के है, लेकिन अपलोड हो है साहिल के चैनल पे। जो दो शॉर्ट वीडियो बताए हैं ना, वो तुकेंद्र छत्तीसगढ़िया चैनल पे है। लेकिन जो मामा भांची वाले, जेमे मनीष स्टार, मनीष स्टार के भी दो वीडियो है, एक बिजली वाले और एक और है जो भांची मामा के। तो वो दोनों जो वीडियो है और ओकर साथ और जो एक्स्ट्रा वीडियो है, वो सब है साहिल छत्तीसगढ़िया के चैनल से। तो चलो, नेक्स्ट डे नेक्स्ट वीडियो के साथ फिर मिलथन। तब तक के लिए जय।